राम राम जी सारयां नै, स्वागत आप सबका अपने एक और नए ब्लॉग में। मामे कर रहे हैं तैयारी और मन्नै ठा लिया है बस्ता अपना तिल तागा आला। तिल तागे आला बस्ता में घाल ले फिर मामे तो म्हारे कागज कूगज है। पूरे 9 महीने हो गए इस तिल तागा नै गेल चलते चलते। सही बात है प्रधान। अर इब जावां हां हॉस्पिटल में इसके मंजू के टांके कटवाण। जय बाबा की। आज टांके कट जाएंगे। छूटेगा आज मेरा। पेंडा छूटेगा इसका। ज्यादा कसम। चलो। दुखी हो गए जाऊं। फिर आज के खाएगा ना? मन्नै तो चल रोटी सब्जी दे दिए सूखी, वा भी स्वाद लगेगी उत। नहीं, टांके कटवा लेगे, पूछ ले साल नहीं भेजे गोलगप्पे खाने दे। और खिलाने हैं भी। और? 1.5 महीना तो मैं सेहत बनाऊंगी अपनी। और देख ले। गूंद घी और रोटी सब्जी। माँ तो सुणदी नहीं, माँ तो बाहर है। हाँ। देख ले प्रधान। ना। अपने धनवा की बात है, इनते तो मैं गोली दे दूंगा, उड़ै कह दूंगा, तो बैठो ही करके उड़ै लग जाएगा ना हमने। ना, कोनी खाने। कोनी खाने? 3 महीने तो कोनी खाने मैंने। अच्छा, फिर ठीक है। 3 महीने कड़े, उसके बाद में भी मेरे ख्याल ते नहीं, बच्चे के हिसाब से खाया जाया करे। कि भाई उसका पचेगा कि नहीं पचेगा, उस हिसाब ते खाया जाया करे सारा कुछ। सही बात है। चलो, एक खर्चा तो बचा। 6 महीने है, पूरी जिंदगी थोड़ी नहीं है। ले बता। मैं तो सोचूं ना, मेरे तो कति संसार में कोई है ही नहीं, लेकिन तीजो देवी है जो इसका ही पड़ो लग रहा है मेरे। न्यूए हो ली थी यार, बूट बांट पैर के नहाई अभी नहीं। 3 दिन में एक दिन नहावा है बस। कि मैंने वो तो नहा लिया करती रोज, दीवा लाण जा दी, सुत्तक हो गया अपने पत्ते पत्ते पे। तो इसमें वो कोनी हुआ करता, लग गया कोनी करता, दीवा भी अपना हरकत करेगी। फिर ये नहाना ही कोनी आता। नहाऊं तो हूँ, फिर सासू ने गेर लियो पानी। वाह, सही है। वाह हो जी। फिर वहाँ डायपर पोतड़े भी मैं उगाल लूंगे। या पूनम क्या खातर बुला रही है? क्या खातर बुला रखे हैं? हैं? क्या खातर बुला रखे हैं तो? मेरे तक आई सी उतने नु कर ले बेबे के पोतड़े पातड़े डायपर डुपर कर ले। पूनम ने तो बचाया करा का। ये पोतड़े डायपर। शीशे वासी सी है अभी। पूनम तो वो रहना नहीं। पूनम तो वो ही है, कल मेरे तक कहूंगा, "भाई, तुम्हें तो दे करना पोतड़े।" पूनम तो जमा। रिया, रिया डायपर ठा के पोटी के पट गिरया बाल्टी में। रिया तो सानो छोरे। या, दो बाबू बैठे की पींग बांध के तारिए। और देख ले, देख, हाथ लग करो है। और कम है गेड़ू। देख लियो। सही है, कोई बात नहीं बेबे, कोई बात नहीं। रो कटौती तो काटनी पड़ेगी ना। कटौती पूरी काटी जाएगी। हाँ। ना, ना, क्या वो आप बराबर। डायपर तो डालते भी नहीं। मुकर गई, ये काट मैं को आज मुकर गई ना। हाँ। ओ, वो तो मेरा भाग है, दे मन्ने कोई ना अड़दा। इसे मैं कह दी, "करी बेटा, आओ, आओ बुआ, आओ बेबे, ले।" कर तो दे, फिर तने स्याप भी तो लाना चाहिए ना। तू ला भाई स्याप, जब नड़दा ही कोन कोई। देख ले माते हैं। हाँ भाई, ये तो गलत काम है। अरे पाछा हम हाथे ना दे तेरा काम का है। कौन? ना करी आनंद ना यू रंदा। उन्ने मैं बेड तला डायपर सूट देगी। तो आज के लाओगे। लो जी, माधु और आदू आ गए हैं दादी पोती। आ गए। वरना तो भाभी रह रही है। आ जाएंगे मैं भी के महीने। माड़ा गल का आऊंगी फिर। थोड़ा थोड़ा कामेंगे। चला, टेका माथा जाके। छाननी का। छूटा पेंडा म्हारा भी। छाननी होगी वा। साल नहीं हुआ ते। साल नहीं। हाँ, साल नहीं। अब कि मेरी सालनी में, मन्ने तो इसा कहना भी दे, काली ना मानी भाई, मैं तो सालनी का करूं। वाह करते काली मानने की, वो देख दे उन्हें अपने ब्लॉग। देखा है। आहो। और उस तिकड़ा टाइम होगा डॉक्टरनी ने। सारे काम देखो। ले गए हैं टुड़क टुड़क। गल्ले फोन ठहरे हैं। मेरे को मंडासा मार लेंगे। मंडासा मरवा फिर माते इसका तो। चाहे टोपा पर इस तरह। टोपा हो। लगेगी। हाँ, दूसरा टोपा पर इस तरह, इस टोपा में बैठ लगेगी। अच्छा, थोड़ा पाटड़ी धरनी पड़ेगी। और? अपना ये ऊंचा है। हाँ। चलो, कोई गल नहीं। बैठ जा, पहले सीट पे बैठ जा, फिर पैर अंदर करिए। मैं ठाऊंगी, रुक जा। अरे बाबा। उनमें इसका टोपा ले ये। ले आऊंगी। तेरा, इस टोपा की के ठेड है? माथा में तो बाल लागेगी ना। ना। ना के? रहने दे, दूसरा टोपा ले आ इसका। ना, इसका पर एक और लेगी। रहने दो भी। तने की कहा वो? और? ये मन्ने दिक्कत दे माँ, ये देखो आ गया माथे पर। अरे रहने दे फिर, ए। आगे तू तो रहने, सारे बाल तक दिखने। ना, ना। ये आने दे। मन्ने टोपा कोन। बुढ़िया मानने कहता है तो प्रिया ने टोपा। भाई, मन्ने तो के करूं, नून ना, तेरी माँ ने कहता माथा कोन ढक दी, माथा ढक गया। ढक ले, सही रह भाई, जब बैठ लगेगी नहीं। सारी उम्र दुखेगा फिर। हाँ, फिर नू करे जाएगी बीमारी, जापा में सुलटा नहीं, कोई हाँ, सिर दुख है, सिर दुख है। ये वे आंसू, सही बात हो गई। आंसू भी यहाँ मरण लग रही है। ठीक है। मेरी साइड कोई नहीं लेंदा। हाँ, तेरी साइड भी कोई नहीं लेंदा। राम राम जी सारा ने, कैसे हो आप सब? मैं उठ रही हूँ, नैन साहब भी उठ रहे हैं, पर ये गुदड़े में पड़े। आज फिर कह दो, नहा नू लिए तो फिर सोचा थोड़ी देर सो लूं। आज फिर मुंडी टेक, 4 बजे उठ लिया था, फिर सोचा थोड़ी देर लेट लियूं। रात में कर हुआ था। ना, नू कहते 4 बजे उठा था, फिर सोचा थोड़ी देर लेट लियूं। बाकी माँ मुँह करे करती। रितु ने, जीत ने नुहा के ने रात ने सुआ देंदी, सवेरे उठदे फिर नुके नु स्कूल में टोर देंदी। यार, आदू का नाम लिखवाना है जित्ते, म्हारा हिसाब था, एक तो आदू का नाम, एक आदू की कटिंग और एक आदू का बैंक अकाउंट। मन्ने नू लागे म्हारे पर अगले जन्म में इसका खुलेगा, क्योंकि तीनों चीज रह रही है। आदू के बाल भी उरो के आँख्या में बड़न लगे, तो मैं थोड़े थोड़े नू गोल सी कटिंग करवा दा, आँख्या में करोड़े फिर परेशान कोन करे, इस करके ना। बाकी बाहर का माहौल देखते हैं गाइस। खैस्या आदू। म्याऊं। क्या? क्या था? दिया का सपना था। या तो इसी बात करने लगी मेरी, परला कमरा में उठा के लाई मैं इसने। माँ क्या हुई? उल्टी। बात भी तो हुई होगी। मम्मा पोटी की बांस आ रही है, जबकि आओ थी रसोई में तो छोंक की बांस। मेरे अगला बात मारने लगी थी, तेरी भी 1 मिनट में बात बनाई है, नुका दिया सपना आया। किसकी बांस आ रही है? की बात। अब क्या की बांस आ रही है भाई? म्हारे तो इसकी बांस अभी नहीं। टंटी। गंठी। हवा की बांस आ रही है। हवा की बांस आ रही है? हाँ। अच्छा। ठंडी हवा। ठंडा, अच्छा। अब ये दोनों वार्तालाप कर रहे हैं। नहाने की तैयारी चल रही है। ये दोनों बेबे इसी है कि दोनों बाथरूम का पानी लेगी पहले। सारे गीजरा का पानी खत्म करेगी भाई। किचन में आज इनने बनाया हुआ है चिल्ला, रितु ने बनाया था बढ़िया आला, नुका जो मैं एंडी बनाया, खा भी लिया। तेल में बनाया था, घी में है गीतू? रितु है, तेल में बनाया था, घी में? थोड़ा सा तो यो रह रहा। ये देखो, सारी सब्जी सब्जी डाल के परोंठा टाइप का एंडी बन रहा है। तो मेरा जोगा भी कोन छोड़्या। फिर सुती थी तो क्या हो गया? तो रात वाली सब्जी बच रही है भाई, या सब्जी मैं आटा में लगा के ने सोचू परोंठे बना दूं। और दोनों बेबियां की डिमांड आई है कि नमकीन चावल। इब रितु कह रही है कि हमारे थोड़े से नमकीन चावल बना दे, तो थोड़े से नमकीन चावल बना दूं मैं, और बाकी सबके परोंठे। सब्जी बनानी कोन पड़ेगी गाइस, क्योंकि ग्रीन हरी चटनी म्हारे बारह में सारे महीना रहे। जीत ने बहुत पसंद है हरी चटनी, तो दुकान पे भी मैं वाई गैल की दे दूंगी। ये बड़ी बड़ी बात कहंदे करे रहा, तो पढ़ी लिखी है। काटण की कही, इंजेक्शन कोन लगाया? तो फिर इंजेक्शन से लिख के दे दिया, मैं ले आया तो लांदे होंगे, इसलिए देखने खातर तो ले आया नहीं मैं, हैं? बस देखने खातर, देख देख के। तेरे लावे जुल्फी का हलवा। हाँ, मेरा लुआ दे ले, एक को बात है कि मैंने। करा फटाफट प्रोसेस। फिर उरे आए बैठे अब तो नो एंट्री ऑपरेशन थिएटर। छोड़ दे मेरा पीछा। मैं फिर उरे आए बैठे नो एंट्री ऑपरेशन थिएटर। कोई ना। ओड़े आना है, फिर उरे कहता है। मेरे ख्याल से डिलीवरी हो रही है, डिलीवरी हो रही है। ओड़े काटोगे? चल। माधु उठे कोनी, सुती पड़ी है। इसने तो हजार तो बोल ये तेरा वर्गी। है ना? इसे वर्गी है, नहीं, गाड़ी नहीं, धीरे ठीक है, फिर सही आंटन दुनिया की के भड़क लेनी। भड़क नहीं लेंदी क्या है? क्या है कि नहीं लिए भड़क, कोई लोड़ दे भड़क लेने की। इनके आदू तेरे भड़क लिया कर दिया अपनी। आदू तो नचाएगा राखे। सारियां ने कह जी दिया अपन सारे ने सुई का नक्का में काटने। अले, कदे कौन सा रखता, कदे कौन सा है। टाए, टाए, बोले, वो लेकर। सुमन है, मैं, रितु। फिर तो वा थोड़ी ऊपर ना हो जाए, जितनी कुर नजर आए, इतना सुन भी कौन दिए करे थी वा। सारी रात जगाए करते। फिर भी ले मेरे तो सुन लग गया, तो तुम्हारा किधर पिंग बनाई रखा। सही बात है। अरे भी नहीं रखा तो। अरे माते तू न्यू कहती मैं परा ने बैठूंगी, फिर तने पूनम परा ने बैठी। कौन थे? क्यों नहीं फर्क? बेबी बैठी चाहे मैं बैठी, कोई ए, ये वरदान ही तो नाना है। और आज भी चैन वाई देंगे, आज तो रहने देंगे, तड़के। आज नहीं, तड़के तड़के। तड़के भी रहने दे, परसों नु है ना। हाँ, तड़के तो नु आवांगे। ना। रोज नहाना ही वो। हैं? ऐ नहीं है। इन्होंने कहा, खा पी, ऐश कर। न्यू तो कहे जा रहे डॉक्टर, खा पी ऐश कर। सारे नहीं मानने करते। क्या करें? ब्याह के सारे गीत सच्चे को नहीं होंदे। क्यों रे माँ? किमें झूठे, किमें सच्चे। और कदे वो सारा की मैं खाना जाए इधर पे टस के पड़ी पड़ी। देन वाली तो तीजो देवी है। हाँ। मैं तो अब तक सारे निभाण लग रही हूँ, झूठे सच्चे तो बेरा को नहीं। देन वाली तो हमें, हम अपनी मर्जी से देवांगे। चल रहा है घर। चलो। चलो, ले राम का नाम। ले राम का नाम, मैं करके जन्म पत्री ले आऊं। हाँ, ले आओ। माधव की जन्म पत्री बन गई। और नाम तो कोनी लिखा हुआ है उसमें। बेबी लिखा है करे। फिर बाद में चेंज करवाना पड़ा वो सारा। बेबी है, नाम तो ना पड़ा। चल देखा उसमें के लिखा या तो पहले सोच के आंदे नाम नूम तो आप आना। ये कोनी ऐड हुआ है। ये तो उन्होंने लाइन ऐड करवाना पड़ा। अच्छा, तो उस दिन बताना था, इनका जो फार्म नहीं भरा था जन्म पत्री खातर, भाई यो नाम करती है। फिर वो पंडित निकाला करे नहीं अपने तो बाद में अक्षर। मारे भी पंडित ने काटे थे के माता। फिर तू इतना भेदभाव क्यों कर रही है? अरे तो वो ये वाले तो बड़के तो हम मानन वाले कोन भाई। कहते नहीं मानन वाले। उदन लिखवा दन दी चुप दे ही है। तपरी चपरी के है वो तारा। पतरी, पतरी का नहीं बेरा था। ईब लग नहीं मारी तो। ना तो को जीत की है, ना को रितु की, ना को तेरी। जन्म पतरी वा। चलो, अच्छी बात। ये वाले का तो सारे नए नए सिस्टम है, जुकर जिसा देश, इसा भेष, सही गले बात। चलना। उन्हां देण लागे रे काले। तेरे तारे बालक ले आऊं तो तुम्हारे नुकंदा आज ले आया हूँ मैं। और खुआ के ले आ, जब बहू भी मंगा ले तो जब नहीं नुकंदा बहू ले आई है, खातर ले आया हूँ। जो तन्ने कहा खाया करें। और आज माँ ने मंगा लिया, आज देख ले गले ब्लॉक में। हैं, तारा भला हो जाता। के ले गए हो आप भी कर? बने नहीं परोठे, अब तो कितनी देर हो गई। पैक करके घाल दिए, जीत ने खा लिए, मेरे रात के रह गए। मेरे तो बढ़िया वाले परोठे खुआए तो दिए नहीं, पर आज मारा है कि हो रहा है कि बिना 20 दिन में एक बार होंदा रह रहा है, ऊपर टंकी की सफाई चले रहा है, तो उस दिन पानी आए को नहीं करता। एक सिक्योरिटी वाले कहते 1 बजे आवेगा, 2 बजे आवेगा, वो आगा, मखा बाट ना देखो, कोई सा भी कदे पूरे बाट देखे जाओ, कई बार सांझ ना आवे, 6 बजे जाएगा। तो और नमकीन चावल भी बना लिए मैंने, बीच में डाल लिए। ये देखो इस टाइप के आज कुकर में बनाए थे, नहीं तो मैं न्यारी न्यारी बना के दी, दोनों सब्जी अलग उबालू, चौल अलग उबालू, लेकिन आज मैंने मिक्स करके बना दिए पुराना स्टाइल में। क्या हो गया? अच्छा, माटी ले आओगे? मैं सोची कि पनन दीदी चली भाई अजय आप पे। हाँ, माटी लेके आवे। और भाई, मेरी सासू है नी, भी बंद को नहीं हुई है, यो कौन कौन, नो कौन कौन, नो कौन करना, नो कौन करना। तुमने दो ही करे। और जन्म पत्री मिल गई है माधु सेठ की, इसमें बस माधु का नाम को नहीं, बाकी सारे का नाम, ओ, सारे का को हमारा नाम है, मंजू घर मेरा। मतलब फादर, मदर, बर्थ प्लेस, डॉक्टर का नाम, फलाना दिपकड़ा, जेंदा गुंदा, बस सारे का नाम है इसमें। जो भी इमरजेंसी चीजें वो है इसमें, नाम इसका उसमें चढ़वाना पड़ेगा, जाएगा अपना सीएससी सेंटर में। अच्छा। 10 दिन का टाइम है। फिर कल परसों नाम मेरा पड़ जाएगा, चढ़वाया ही। ठीक है जी। फिर आधार कार्ड? आधार कार्ड इब्बो कड़ा बन गया बेचारी का। अच्छा, नाम, नाम जरूरी। और छोटी ही तो है ही है। आधार कार्ड का नहीं होता और जोड़ दे इसते। बन जाएगा आधार कार्ड टिकाई था। तो दोनों जने नहा धो के ना चल पड़े हम दुकान के। आप वाला डायलॉग बोल दूं मैं भाई, आज तो पानी की सी शॉर्टेज हो रही है कि नू मैं लो। इतनी गिलान हो रही है नी, आज रसोई में भी हाथ धोने को नहीं, सारा आरओ का पानी खाली कर दिया मैंने भाई। पाणी बिना और बिजली बिना, असल तो क्यां ही बिना कोन चाले, पर पाणी बिना तो जमा कसूता काम हो रहा भाई। नहाई कोनी दोनों, मन्ने तो मुंह धोण का भी पाणी कोन था, जो वेट वाइप्स है उसके गैल साफ करे हैं। रितु जोगा पै गया था इस वाले बाथरूम में, थोड़ी देर आयो था, फिर बाद में वो भी आणा बंद हो गया। तो आज आदू भी बिना नहाए जा रही है, मैं भी, आदू के पापा भी, घणखरे एक बंदे बिना नहाए। हाँ, बहुत भुंडा काम अगर पाणी नहीं आवे तो सच्ची में। रसोई तो मेरी नू की नू पड़ी है, बर्तन बर्तन सारे जूठे कूठे। और इब थोड़ा जल्दी चल पड़े हम दुकान पे, क्योंकि मन्ने दो सूटां की वीडियो बनाणी है। तो उरे तो नहाण ने पाणी है कोनी, मन्ने सिर भी धोणा है। तो मैं सोच रही हूँ स्यामी म्हारा सैलून है, उस पे सिर धुआ के ना, और फिर तैयार हो लूंगी मैं दुकान पे। खुदे मेकअप का सामान मैंने ले लिया, आदू की भी कटिंग करवाणी है। और म्हारी जो नई डुगली मुगली है नी भाई, मतलब बात होंदी रहे मेरी दो तीन बार दिन में, पर वा इतनी सूधी है, आदू के तो नेड़े तेड़े भी कोनी जित्ते, रात ना चुसकदी भी कोनी। नु कहे, मंजू नु कह थी कि पूनम की तो मौज हो रही है, रात ने डायपर मैं चेंज कर दूं, जाग आवे जब मन्ने, और सारी रात सूती पड़ी रहे है नशा में। सारी रात हाथां में रखी कर दे, कोई मैं, कोई सुमन, कोई पता नहीं, आदू तो बहुत चिरांटली थी। लो, सोसाइटी की लाइट भी गई, बहुत तंग करे उसने हमें, बहुत ज्यादा रात ने। हाँ, और मनन, और इसका सही है डुगली मुगली का, मखा जितना बच्चा सोवेगा शायद उतना फूलेगा। तो जे आप बोर्ड आवे तो किमे पूरा ध्यान दे रहे हमें। मैं तो के, मेरी माँ और पूनम और दीदी भी अच्छा तरीके ते खावे पीवे है, उसने फीड करावे है, तो फीड के सहारा उसका भी लागेगा। तो पूरा ध्यान है उसकी तरफ, क्योंकि बहुत कमजोर है वो। और जिस दिन एडमिट थी दीदी, उस अगले दिन मामे आ गए थे और मेरी माँ भी एडमिट हो गई थी नी हॉस्पिटल में। तो आप सबके नू भी कमेंट आ रहे थे कि तीजो तो फंड कर रही है या इसने भी इब्बे बीमार होना था भाई। उस दिन दिक्कत ये हुई थी कि ईब पढ़न लग रही हूँ मैं, क्या लाड़े भाई बड़े थे, ईब टाइम सा लग्या है तो कमेंट पढ़ लूँ मैं। तो उस दिन दिक्कत या हुई थी कि रात ना हम ठीक ठाक छोड़ के आए थे भाई। देखो, म्हारी पूरी फैमिली बहुत ज्यादा बड़ी है, तो सबकी सोच मन्ने नहीं लगदा मिलदी होगी। तो मेरी माँ धोरे म्हारे फैमिली मेंबर का किसी का फोन गया, जबकि मैं धोरे थी, तो वे रो आ गए थे कि भाई छोरी होगी। तो मन्ने वो भी दम कह दिए और मेरी माँ भी दम कह दी, मखा क्यों, म्हारा कोई मर रहा है जो तम उल्टे सोण काढण लग रहे हो? और जब दीदी बेहोश थी, मखा जे इसने सुन गया तो, अरे या चीज है नी, मेरा आदू होई थी, जब भी होई थी किसी कोई फैमिली मेंबर्स, मैं नाम नहीं लेना चाहती बट समझ जियो, परिवार म्हारा बहुत बड़ा है तो सबकी सोच कोन मिल्या करदी, वो भी म्हारा चलो अच्छा सोच दे होगे जहाँ तो वो करा होगा। आदू होई जब भी या चीज होई थी, लेकिन जब भी मेरे तै बताई कोन गई थी, या चीज बताई कोन थी, क्योंकि जापे में दिमाग जमा सेंसिटिव हो जाए, बालकां वर्गा हो जाए, तो वा चीज इफेक्ट नहीं कर लूँ मैं, खुद पर ले नहीं लेऊँ, तो इस करके मेरे तै बताई कोन थी। तो मैंने मेरी माँ तै कह दिया, क्यों म्हारा कोई मरा है जो रोन लग रहे है ये? वे भी दम कह दिए, ठीक है। तो मेरी माँ उसे चीज की भड़क लेगी भाई, ये मैं खुश होऊंगी तो वे नू कहेंगे, तीजो तो राजी हो रही है, छोरी होण पे फलाणी है दिगड़ी है, और जे मैं खुश नहीं हुई तो मेरे बालक नू कहेंगे या फिर मंजू नू कहेगी कि माँ मेरे के हाथ में है, फलाणी है दिगड़ी है। तो वा चीज ज्यादा लेगी मेरी माँ दिमाग पे। और दूसरा, मेरी माँ ने उस दिन दो तीन बर्फी खा ली थी जो कि बाहर की सुहांदी कोनी, तो इस करके ना वे उल्टियां लगी और अगला दिन एडमिट करनी पड़ी। यो रीजन था। बहुत कम बार ऐसा हुआ कि हमने हमारी पार्किंग की जगह ढंग से पै जा, नहीं तो दूर दूर खड़ी करनी पड़े है। भीड़ इतनी रवे इस मार्केट में कि गाड़ी खड़ी करने जगह ही कोनी होंदी। बाइक बुइक कम है मेरे हिसाब तै, गाड़ी घणी खड़ी हुआ है इस मार्केट में। और ये रहा अपना तीर धागा, ये खड़ी दो दो रिंकू। इसमें देखो मेरी आँख भी भंगू सी आ रही, बेरा नी के सोच के अजीत ने फोटो बनवाई थी, बिना पूछे बनवाई थी मेरे पै या। एक ऊपर है अपना बोर्ड। मैं आपकी वीडियो बनाना थी, आप उठे लिए। मार्केट में तो बैर पूरी भीड़ थी भाई, तो अपने तीर धागे पे। मार्केट में तो गर्मी भी चल रही है ना, ठंड भी चल रही है, मामला लागे गर्मी। बेसमेंट में हो गए अपन, जहाँ तक गर्मी लागे भाई। दुकान का हाल देखो, इसा हो रहा है जणु के कोई कबड्डी खेल हुआ है उरे, किते पार्सल पैक होने लग रहे हैं, कहीं कस्टमर हैंडल हो रहे हैं, और ये सारे सूट पैक होने हैं, ये कुछ हो लिए, और अंदर भी यही प्रोसेस चल रहा है, ये सारे सूट पैक होने हैं। यहाँ भी सबके ट्रैकिंग वगैरह आईडी भेजी जा रही है, सारे एक एक 11 पकड़ रहे हैं ट्रैकिंग आईडियां का। यहाँ भी यो बनाया था जीत ने उस दिन, आपने कहा थे नहीं, देखो पूरा सारा कुछ पार्सल का वो हो जाएगा, लैपटॉप, प्रिंटर, जो ऑर्डर मिलने लग रहे हैं, सूट साइड में निकालने लग रहे हैं। और अपनी एक बाहर की क्लाइंट है ये, उनके सूट निकाल के रख रखे हैं। कितने सूट है पूजा ये? ये 13। 13 सूट है। ये सारे सूट आउट ऑफ कंट्री जाएंगे। और यो धरया है मेरा पूरा, इन पर मैंने ड्राई क्लीन करवानी है। तीन चार सूट है, एक आधी जीत की शर्ट है। घर में कोई आसपास ड्राई क्लीन वाला हो नहीं भाई, जो मतलब बस 100-150 रुपये लेंदा हो, वो बताइए, क्योंकि सूट सारे इस टाइप के होवे कि नॉर्मली ड्राई क्लीन करवाने हो, बढ़िया दसे हो, या फिर वो वाले कोनी होंदे, और या फिर वॉश, ओए बाबा रे, उल्टा कर लिया। तो बताइयो, जो सस्ते में ड्राई क्लीन कर दे, नॉर्मल सूट हो, कुछ भी नहीं लगा होंदा, बस यूं समझ लो प्रेस ए करनी होवे है। और कड़कनेस नहीं आ जे, मतलब कपड़ा चमका चमका नया दिखे रहे, उसी चाहिए, क्योंकि बहुत सारे सूटा की मैं वीडियो बना लूँ, दोबारा बनानी पड़े, तो फिर वो नया नया चमक खत्म हो जाए, तो ड्राई क्लीन करवा के फेर ए पहर सकूँ मैं। मामा अपनी दुकान में ही थे, आदू मेरे पे कलर मांगे थी, तो मैंने कलर उसते दिए कोनी, तो आगे अपने कुछ मिलण आले, तो फिर मैंने कहा, मखा आदू इन पे मांग ले। आदू उनका गल्ला ही बोली, देखो। कहाँ जाने लग रहा है? बाय। हम कलर लेने हमने गोद दे दिया इनको, जाओ। मेरे पास नहीं जाएगा। आज तुमको बेदखल कर दिया मैंने, जाओ। चलो, से बाय। बाय। बाय भी कर दे। चलो फिर हम चलते हैं, चलो, चलो। अरे बहन, तो ये परेशान करेगी। वो सही में चली जाएगी। इसने तो ले जाओ, 10 दिन रख लियो। ले जाओगे फिर 2 घंटे बाद, घंटे बाद छोड़ के जाना पड़ेगा। हमारे पास भी ऐसी गुड़ी है। मम्मा, मैं आपके लिए ला के दे।